अरे काये जान बोला बोला कुछ देखला ह कि ना? अरे का देखे के बाहू? अरे फेसबुक पे कुछ ना देखला ह? अब वही तभी आने से मोबाइल हमार डिस्चार्ज रहे भाई, अब वहीं से देख लिया। अच्छा सुना हम बतावा तनी। चुम्मा वाली सेल्फी जवन लेहला काल्हे मुख में शेयर कइला फोटो। अरे यो बात है का? चुम्मा वाली सेल्फी जवन लेहला काल्हे मुख में शेयर कइला फोटो जान काहे फेसबुक में। अरे तोहार कसम भी गुनाह कइले हई। इतना बड़ कारनामा कइले बड़ा तोहरा के पते नहीं खे? अरे नहीं हम तोहार क्रिया खात हई, ई कुल कामे नहीं कइले हम। तो फेसबुक पे कैसे चढ़ गइल ह? अरे कुछ गलती हो गई, चाहे हमारे से चाहे तोहरा से। अरे कैसे गलती हो जाए तनी ध्यान रखल कर। करत रहली डिलीट बटन दबल दूसर चूक में चढ़ गइल फोटो जान दबले फेसबुक में। बोला जब से हम देखले बानी कितना परेशान में बानी, ई समझ सकत बड़ा? तोहर टेंशन दूर हो जाई, घबरा मत। अरे ये सोचा कि अगर भैया देखी हाँ तो कितनी बड़ी मार मरी हाँ। अरे मरिया हम कुल संभाल लेते, तोहार जितनी केस कुल खत्म हो जाई। अरे अब तो हमार माथा एकदम गरम होता। सुनो हमारा पे घर भरो भइल बा फिर रेंट हो। देखा कितना गंदा गंदा आवेला कमेंट हो। कौन लिखत हो? अरे तो हर भयवा लिखत हो। सुनत हवा ना? हाँ हाँ एकदम हम आफत में पड़ल बड़े। टेंशन मतलब कुल दूर हो जाई। सुनो हमारा पे घर भर भइल बा फिर रेंट हो। देखा कितना गंदा गंदा आवेला कमेंट हो। फेल भइल माथा हम बानी बड़ा दुख में शेयर कइला फोटो। फेल भइल माथा हम बानी बड़ा दुख में शेयर कइला फोटो जा काहे फेसबुक में। टेंशन मतलब कुल दूर हो जाई। भाई हमारे तरफ से जवन मिस्टेक भइल ओके हम आपसे सुधारे का कोशिश करत हई। तो के पता बा टेंशन में हम काली से खाना नहीं खइले। नहीं तू अब टेंशन दूर करा, खाना खाला। हम अपना आईडी से ओके डिलीट करत हई। हाँ जवन करे के बाद जल्दी कर दी। भारी मिस्टेक भइल खुल गइल भेद हो।
से डिलीट कर दिए जान। बिल्कुल डिलीट हो जाई हो।